नमस्कार। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। साहेबगंज के हलीमपुर पंचायत के देवधारा गांव में बुधवार के बाया नदी में नहाए का बेड़ी डूब गईला से 15 बरिस के किशोर अमरजीत कुमार मर गईल। उ देवधारा गांव के लखन माझी के बेटा रहन। सूचना पर थानाध्यक्ष सुनील कुमार दल बल का साथे पहुंचले। एह बेड़िया अगल बगल के गोताखोर लोग नदी में अमरजीत के लाश के खोजल शुरू कैलस। 3 घंटा कराचूर मेहनत के बाद अमरजीत के लाश मिलल। थानाध्यक्ष लाश के पोस्टमार्टम खातिर SKMCH भेज दिलन। अमरजीत के चचेरा भाई नवल कुमार बतौलस कि दोपहरिया में दोनों भाई नहाए गईल रहे। नहाए के बेड़ी नवल एह पार से ओह पार चल गईल, बाकी अमरजीत बीचे में डूब गईलन। उ भाई के डूबत देख बचावे खातिर पानी में कूदल, बाकी जब अपने डूबे लागल त छोड़ के बाहर निकल गईल आ घरे जाके सभे के बोला के ले आइल। मुखिया शंभू प्रसाद गुप्ता मृतक के दाह संस्कार खातिर कबीर अंत्येष्टि मद से 3000 रुपया दिलन। नवल कुमार उपिंदर माझी 12 बजे नहाई गेली है तो हम बाहर निकल गेली है। बाहर निकलने के बाद भैया झूठो के नहाई गेलक है। नहाने के बाद हम कहलिए भैया झूठो के नहाई तते तो हम चल गेलिए देखे ताले भैया डूब गेल है। तो हम चल अली है। पिता के चाची के चाचा के बोला के ले गेली है। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।